अबे आजा रे, आजा, मसाला ला रे। ए साला नहीं सुनत का? ऐसे लगत जाए लगही। गवैया होते त गवाते तोला वो, नचैया होते त नचातेंव रे। गवैया होते त गवाते तोला वो, नचैया होते त नचातेंव रे। अरे सगा होते त तोला रे टूरी बिहा लेतेंव। अरे सगा होते त तोला रे गोरी बिहा लेतेंव। गवैया होते त गवाते तोला वो, नचैया होते त नचातेंव रे। अरे सगा होते त तोला रे टूरी बिहा लेतेंव। अरे बंद करो। का लगा साला तमाशा तुम्हारा? मोर साथ मैं नाचूं। पाँव परत हँव ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। तोर पाँव परत हँव ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। नइ मांगव मैं गाड़ी मोटर। ए साला फिर सपना देखत अइसे लागत हे। बे आजा, बे आजा। अइसन सपना देखत रे। अबे मिस्त्री, ढंग से नाम ले जाथे ना त ले कर, अउ नहीं आना त काम घलो करे छोड़ दे, नहीं त इही मसाला ना सारा तहूँ ल जोर दूहूँ। काबर मोर नाम एजे बे एजे। 2 साल तो होगे साले डौकी खोजत, अभी तक ले मिलत नहीं हे। अउ एजे बोल, एजे बोल कहाथस तें हा। बेटा, तैं अभी बुढ़वा हो गे हस, अउ तोला का पता बे कि स्ट्रगल का होथे? तुहर जमाना अलग रहिस हे, लेकिन अभी के जमाना चलत हे, तो बेटा, मेहनत बहुत लगथे। अउ एक दिन देखबे बे तैं हा, मैं मोर मेहनत से ना छत्तीसगढ़ के सुपरस्टार बनहूँ, तब तैं देखबे तैं पूरा टूरी मन ना मोर आगू पीछू एजे, एजे कहि चिल्लावत आही। साला, काम के बेरा मोर संग ते साइकिल में बैठ के आथस। अब जइसे तोर हाल, वइसने तोर संगवारी के हाल हे। बेटा, तैं सुने नहीं हस तइसे लगथे। एक बात याद रखबे, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती और मच्छर के काटने से कभी एड्स नहीं होती। तैं सुपरस्टार बनबे, एक ठी शायरी ला तो ढंग से बोल नहीं सकत हस, अउ सुपरस्टार बनहूँ कथस। चल रे बाबू, चल मसाला ला। हमलो होही बिहाव ले मंगलू, हमलो होही बिहाव, हमलो होही बिहाव ले मंगलू, हमलो होही बिहाव। दो, तीन, चार, पाँच। हव किशन, का हाल चाल? लड़की वड़की मिलिस? कल तो गे रहेव का खोजे ला? हट ना बे, अब्बड़ अकन आवत हे। 13, 14, 15। तोर बड़े बाबू ह गरा। मिलही बे, मिलही, टेंशन मत ले। शादी होही तोरो ए साल, समझ गे? 4 साल में मिलही तोला, लेकिन मिलही, तोर शादी होही। शादी करना हे का? हव। हाँ, मिलही, टेंशन मत। हट ना बे, एक ठन भी कोई बिना गिने निकल जाही ना साला, लेना के देना हो जाही, मोर पैसा नहीं मिलही रे भाई। ते दिमाग चाटे बर आ गे हस एकदम। ये सब ला छोड़, दुकान में उधारी उधारी खास, ओ संगवारी दुकान वाला ह तोला देखत हे, उही ला बताए बर आए हों तोला। ऐसे का? अरे यार, वो साले एजेल कहे रहेंव, तोर हफ्ता मिलही तहन दुकान वाला के पैसा दे देबे कहिके। अभी तक नहीं दे, तइसे लागथे साले ह। अभी आतेच होही, मोर कर फोन लगाए रहिस। तुम दोनों कोई ला फिल्म के बुखार चढ़े हे, सिर्फ तुमन डायलॉग बस मारथो अउ कुछु नहीं करो, अतना पढ़े लिखे हो। अबे पगला, तू पहली डौकी खोज, ओकर बाद हीरो बनबे तेहा। मैं जात हूँ। साला मन दिमाग चाटे बर आए थे आदमी मन। शाहरुख हो चाहे संजय दत्त, ऋतिक ले अक्षय कुमार ले, अरे कम नहीं हंव मैं कोनो फिल्म स्टार ले। हाँ, हाँ, कम नहीं हंव मैं कोनो फिल्म स्टार ले। अरे शाहरुख हो चाहे संजय दत्त, ऋतिक ले अक्षय कुमार ले। शाहरुख हो चाहे संजय दत्त, ऋतिक ले अक्षय कुमार ले। अरे कम नहीं हंव मैं कोनो फिल्म स्टार ले। कइसे? कम नहीं हंव मैं कोनो फिल्म स्टार ले। अरे, एजे तैं? हाँ दोस्त, किशन। होगे तोर ऑडिशन के तैयारी जी? हाँ दोस्त, अला लला। अबे, ये अला लला का हरे बे? अरे यार, हाँ। जब राम अउ रावण के झगड़ा हो रहिस ना, हाँ, हाँ। त रावण चिल्लाए नहीं, अला लला कहिके। अच्छा, अच्छा। त राक्षस मन घलो कहाय, अला लला कहिके। ओकर मतलब होथे, हाव। जाने जी। अबे, तभे कहत रहेंव, सारा टूरा कइसे बइहा गे, कुछ भी बोलत हे, अला लला। चल त फेर, गोपाल झमाझम। कोन गोपाल झमाझम बे? अबे, जब कृष्ण भगवान अउ सुदामा ह रे पढ़े बर ना ऋषि मुनि मन के आश्रम में जाए रे, त मतलब उतलैन करना रहे ना, त कृष्ण भगवान ला सुदामा का कहे पता हे? काय कहे रे? गोपाल झमाझम। अइसे का? त रे। उही झमाझम रे? उही झमाझम हरे बे। झमाझम ला कहाथे, कहाथे? अउ ते साले एती ओती देखत हस। का? त पैसा धरे रे? मोर तो सबो सिरा गे रे भाई। तोर कर हबे रे? त कामे जाबो बे? अब तैं जुगाड़ ना बे। काला जुगाड़ों भाई, सरी पैसा तो डौकी खोजे म सिरा गे, अउ कोनो ह दे नहीं पैसा त अइसने सिराथे। त काला नहीं देबे? शादी बर कोनो हव नहीं कहाय रे भाई। त अच्छा। तैं तो काली गे रहेस का? तोर का होइस? तोला मिलिस? गे रहेंव रे भाई, टूरी ला घलो देखे हंव। टिकटॉक में आथे, अउ कहिथे रे, पीते हो? मंगाइए। अबे उही टूरी हे ना, मोला पूछिस हे, क्या करते हो करके। तो तैं का बोलेस रे भाई? वैसे तो मैं हा भाई आर्मी में हंव, फेर ना खाली टाइम में तोर वीडियो मन ला देखत रहिथंव। तैं कब ले आर्मी में चल देस बे? मिस्त्री काम करथस का रे? अबे पबजी वाला रे। अच्छा, मोबाइल वाला रे? हाँ, हाँ, उहीच वाला। तहन ओ टूरी ह रे, अकेल्ला में बुलइस बे मोला। अउ ना, हाथ पाँव जोड़िस बे। काकर, तोर हाथ पाँव जोड़ दिस रे? नहीं बे, वैसे वाला थोड़ी ना। अरे, ऐसे वाला। ओ, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत, जय हिंदुस्तान, भारत माता की जय। हमर मन के संगवारी मन, जेन मन हमर वीडियो ला एकदम अचानक देखथे, ते मन कथे कि कइसे यार, तुहर मन के अत्ता कन वीडियो हे, लेकिन हमन ला कइसे पता नहीं चले यूट्यूब म, जाए के बाद अचानक पता चलथे अइसे के। त मैं ओमन ला बताना चाहूँ कि आप मन जब हमर वीडियो ला देखथो, त जइसे हिंदी म आप मन हिंदी कीपैड यूज करथो, त हिंदी म लिखाए रथे कि सदस्यता लें, या इंग्लिश यूज करथो, त इंग्लिश में लिखाए रथे प्लीज सब्सक्राइब, लाल कलर म लिखाए रथे, ओला टच करे ला लागथे। ओला जब टच करहू, ओकर बाद वो बगल में एक ठो घंटा के बटन रथे, वो घंटा ला जब तक आप मन नहीं दबाहू, तब तक आप मन तक हमर वीडियो के डिस्क्रिप्शन नहीं जाए। हमन नवा नवा जो वीडियो डालथन, ओकर सूचना आप मन तक नहीं पहुंच पाए, तेकर नाम से आप मन ला हमर वीडियो लगातार नहीं मिल पाए। त जेन जेन मन हमर चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे होही, जेन मन हमन ला बोलथे, ओकर मन से निवेदन करथन कि आप मन जब हमर वीडियो ला चालू करथो, त बगल म सब्सक्राइब के एक ठो बटन रथे लाल कलर में, तेला आप मन बिल्कुल टच करव। और टच करे के बाद बगल में एक ठो घंटा फिर आही, टच करते ही साथ वो घंटा ला आप मन ला टच करना है। तेकर बाद हमर जतना भी वीडियो आही यूट्यूब में, आप मन ला झट से ओला देखे ला मिलही। और ये नवा वीडियो आप मन के बीच में फेर लेके आहन, बिहाव के चकल्लस, जेमा हमर भाई मन मुख्य कलाकार हमर डायरेक्टर भैया अज्जू यादव। बेटा, तैं सुने नहीं हस, तइसे लगथे। कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती।